आपन मिट्टी आपन भाषा में रउआ सबके स्वागत बाटे। आज हम पहुंचल बानी लीलाधरपुर के ठकुरबारी में। सत्य ज्ञान अनंत ब्रह्मा प्रतिष्ठा 31/1/1963 बुध पंचमी। निर्माता स्वर्गीय श्री मनु राय के वंशज। 20 संबत 1919 आज़ादी से पहले के मंदिर हटुए। आज रुआ सबके ए मंदिर के दर्शन करावे जा रहा बनी। हम श्रोता बंधु से अपना आग्रह बा कि रुआ हमरा वीडियो के साथे बना रही। आज रुआ के दिखावे जा रहा बनी। इस चंदा पंचायत के अंतर्गत ही आवेला लीलाधरपुर गांव बाटे, जहाँ की आज़ादी से पहले के मंदिर बाटे। वो मंदिर के रुआ सबके दर्शन करावे जा रहा बनी। 1919 के बनल हटुए मंदिर। अभी रुआ के देखा रहा में देखी डेकोरेशन जो भइल बाटे, कितना सुंदर डेकोरेशन भइल बटुए, बहुत सुंदर लग रहा बा। वो रास्ते से रुआ के लेके चल रहा बनी। भगवान के प्रतिमा के दर्शन जरूर कराई रुआ के। राधा कृष्ण के और राम जानकी लक्ष्मण जी के रुआ सबके दर्शन कराई। वो मंदिर के अंदर जा रहा बनी। अभी एजा रामायण के प्रसंग चल रहा बाटे, रामायण हो रहा बाटे। बहुत श्रद्धालु और बहुत भक्त मंदिर के प्रांगण में बैठ के रामायण का आनंद ले रहा बन। वो भी दृश्य रुआ के दिखाई। तो आई रुआ के ले चल रहा बनी हम मंदिर के मुख्य द्वार पर। तो ई मंदिर के मुख्य द्वार हो गई। और देखी ई जो लाइट से चकमक चकमक कर रहा बा, ऐसे लग रहा बा कि जैसे इंद्रलोक पृथ्वी पर आ गई बा। तो जैसे कि रुआ के हम बता दिहल चाहता नहीं कि श्री कृष्ण जन्म उत्सव के शुभ उपलक्ष्य में पूरा कार्यक्रम रखल गई बा लीलाधरपुर के ठकुरबारी में। जैसे कि बतावल चाहता नहीं हम रुआ सबके कि श्री कृष्ण के जन्म उत्सव कोई 6 दिन मनावेला, कोई 12 दिन मनावेला। तो ओकरा शुभ उपलक्ष्य में पूरा राम के नाम के भजन होला। ओकरा बाद सोहर भी लोग गावेला। भक्तजन सोहर गा के श्री कृष्ण के जन्म उत्सव मनावेलन। कुछ लोग देखी राधा कृष्ण के मूर्ति बाटे और पीछे में राम जानकी और लक्ष्मण जी के मूर्ति बाटे। ई ठाकुर जी के देखी ई पालना हो गई। तो रुआ सबके बता दिहल चाहता नहीं हम कि कुछ लोग छठिहार मनावेला, कुछ लोग बरही मनावेला और धूमधाम से श्री कृष्ण भगवान के जन्म उत्सव मनावल जाला। जो कि एकरा पहले रुआ बतौले हनी कि पृथ्वी लोक में इहे सब सत्य बात जौना के लोग मनावे में इच्छुक रहेला। देखी एजा रामायण पर सॉन्ग चल रहा है, कुछ देर सुनल जाओ। पंचायत के कुछ गणमान्य व्यक्ति जो कि भगवान के प्रांगण में बैठ के रामायण के आनंद ले रहल बनन, ई सब रुआ के दिखा रहल बनी। सारा श्रद्धालु बैठ के भगवान के आनंद ले रहल बन, जो कि पंचायत की चंदा पंचायत के गणमान्य व्यक्ति हवन, जो कि
भगवान के प्रांगण में पहुंचल बाड़न। आपन मिट्टी आपन भाषा भी पहुंचल बा, साथ में युवा मोर्चा के सक्रिय सदस्य उत्तम जी भी पहुंचल बानी और युवा मोर्चा के भी टीम पहुंचल बटुए। तो आपन मिट्टी आपन भाषा में रुआ सबके बस एजे तक ले। अगर हमारा वीडियो अच्छा लागल हो तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और कमेंट बॉक्स में जरूर लिखी कि और रुआ कहाँ के वीडियो देखल चाहतनी, ओजा हम पहुँच के रुआ के वीडियो दिखाए के कोशिश करम। अभी हम रुआ के पुनः बता दिया चाहते कि लीलाधरपुर में बानी, जो कि चंदा पंचायत के अंतर्गत आवेला ठकुरबाड़ी है।